जइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। दई ददा ठिकाना नइ हे त लइका बने रही वो? कइसे? त लइका ल बने बनाना हे त माता अउ पिता ल बने बने लाग। हव। कइसे? हमर छत्तीसगढ़ी म कहावत हे, जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। ये त माता पिता ल सजग होना पड़ही, अउ दई ददा मन अच्छा रहिबो त हमर लइका बने रही। हव, एक झन उसने माता रहा, ओकर नानचन लइका, हे नी? त समूह म जुड़े रहे वो समूह, ग्राम संगठन वो सुकुरदुम हो जाथे। अब सब गांव तो समूह हे, वो जब ले समूह जुड़े हे नी, हमर ददा मन ला सजा हो गे हे गा। हाँ, ले न वो चाय बना, मीटिंग हे ते हे, मैं अध्यक्ष हूँ, सब झन चल दे। हाँ, ते चाय ल बना पी अउ मार घर में रहे रहो, मीटिंग जही हो। बनिहार नी मिले हमर डहर, चल न बहिनी, आजेच भर रे, मेड़ छोले ल जाना। मैं नी जाऊँ बहिनी, मैं सचिव बने हँव, वहाँ पैसा निकाले ल जात हों ते। वो अनार के आल नी जाने, ते अइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल हे, मैं बता दे। हाँ? ओकर मेकअप ला देखबे नी तो कैशियर लजा जाही, भगवान कसम गा। उसने एक झन माता रहा हे, वो समूह म जुड़े हे, अउ ओकर नानचन लइका, तुमन ला नी कहा, वो गुर्री गुर्री झन देखत रहा। हमर गांव मन ला कहा, हमर दा। अउ ओकर नानचन लइका, अउ लइका लेगे रहा गा मीटिंग में, हफ्ता पैसा जमा करत हे, दुए झन के जमा करिस तहन वो लइका खड़े हो गे गा, नानचन लइका। मम्मी, कथे काय? इकी, नानचन लइका नी होथे वो, पेंट वेंट ले हेरे ल जानही तन बिचारा। मम्मी, कथे काय? इकी, हाँ ले चल बेटा, कहिके लेगिस, इकी करवाइस आइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर उठ गे गा। मम्मी, कथे काय? इकी, एक घांव नी करते तो कहा घेरी बेरी तमाशा करत हे, चल, केचकत लेगिस ओ लगा, अउ फेर इकी करवाइस, फेर आइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर खड़े हो गे गा। मम्मी, कथे काय? इकी, घुसिया गे ओकर दई, कहाँ कहाँ या जरहा ल नान डारे। केचकत लेगिस, समूह वाली मन कथे, ये अपन लइका ल कान नाने होही, इकी चिकी कथे तेला। हमर मीटिंग नी बनत हे कि, अउ उसने किही त कनौट नी लागथे वो, अपन के लइका कइसनो रहा। घर में आइस तहन कहे लग गे वो महतारी हा, ए बेटा, कथे काय मम्मी? इकी लागी त इकी जाहूं कहि झन कबे रे, त का कहूं मम्मी? गाना गाहूं कहि कबे। तहन मैं जान डारहूं कहात। वो लइका ल सिखोथे ओकर दई, गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जान डारहूं। हव मम्मी किहिस गा। बिहान दिन फेर मीटिंग गिन, हफ्ता पैसा जमा करत हे, एके कनी होन टूरा खड़े हो गे। मम्मी, कथे काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन ले चल बेटा कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, ई का नी गातिस हे, हमन सुनतेन। का गाना ते थोरे जानत हस, वो तो कोड वर्ड वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इकी लागे तेला गाना गाबो न कहा। कइसे? अब तीजा चल दिन तीजा, त छोटे लइका घलोक धर के जाथे तीजा। मुड़ी ला डोलावो, लुगरा ल कइसे मोटरा के नानथे, सब तो तीजा जाथे। अब तीजा जाबे छोटे लइका घलोक लेगथे, वहू लइका लेग गे। हाँ, नाना ल देखिस खुश हो गे लइका ह। नाना जी कथे, आ भई, आ, आ, आ। नड्डा बिस्कुट खवाइस लइका खुश, खाय ल पाथे ते ओधियाथे लइका मन। रात होइस तहन वो लइका कहे लगे, नाना, कइसे मैं तोर संग सुतहूं भई किहिस गा। ओकर नाना कथे, ले भई सुत जा। कइसे? ओकर दई अलग सुत गे। हे नी, अउ गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन रटपटाक उठ गे ददा टूरा हा। ओकर नाना ल उठाथे, ये नाना, ये नाना। डोकरा के नींद परे हे, नाक बाजत हे। हव, अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के। एमन सब गारी देथे, कई झन तो हुतर देथे, "अइसे नी सुतस, घटर घटर करत हस, कमा धमा रे दई, एकर घटरा फरारा मारत रहे कही।" अब्बड़ नाक बाजथे छोकरा मन के, डोकरा मन के अउ काबर घोला जा रथे उनकर नाक। डोकरा मन के जादा बाजथे, घटरा फरर, घटरा फरर कहे। अउ जवनहा मन के अटकथे, अइसे कही, काबर उनकर में कार्बन आ जाथे गा। हे नी? अउ तुमन झन हंसो, तुहरो नाक बाजथे। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट। माता मन के दू किसम के। पहला नंबर के कइसे बाजही माता मन के? सिनीपिटी, सिनीपिटी कथे तागा। अउ दूसरा नंबर के संगीन वाला हे। काबर? एमे फूली, एमे नथली, हाथे म उता कति ल हवा जाही। छेकानी जथे, वो बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी, अइसे कथे। अब हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। अउ डोकरा सुते, अउ ओला उठाय लग गे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" आधा रात के गाना गाबे तो कहा, सब झन सुते परे, वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही कि सोई, ये तो दूसरा वाला गाना हे, वो डोकरा का जाने। चल सुत कहि चपक के सुता दिस गा, इकी लागही ते सुतही गा, नी सके टूरा हा। फेर उठ गे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ एला सुता डारे, काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे, अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ का हे लइका।" चल सुत कहि फेर चपक के सुता दिस। वो नी समझे डोकरा हा, अब इकी लागही ते सुतही, नी सकी टूरा गा। फेर उठ गे, "ये नाना, ये नाना," डोकरा रटपटाक उठ गे, आँखी मुंदा हे। "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी, अभी सब झन सुते परे हे, अउ अब्बड़ जोर से गवासी लागत हे। बीच कर गाबे रे, हौ। अब बीच गाबे रे, हौ। ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। ये का हे कथे, ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी। उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस ओ। तब आदत बुरी सुधार लो, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 बुरी आदत सुधार के रखना हे। लइका मन कर गलत बोलो मत, न गलत काम करो मत। जइसे लइका देखथे, वइसने ओकर चरित्र में उतरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया जब ले होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे। 12 बरस पूजत त्रिपुरारी, शिव जी पूजा करे ल जात हे पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या में लीन हे, तब रिश्ता तय करे ल कोन जाही? शिव जी अउ पार्वती के। त सप्त ऋषि मन ल बलाय ल लग गे, जमदग्नि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, एमन सप्त ऋषि में गिनती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सप्त ऋषि मन ल कथे, तुही मन जातेव बबा, शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय कर देतेव। महात्मा मन कहे लग गे, बबा, ओकरे बर तो हमन साधु बने हन। चले लग गे साधु मन, कहाँ? तपस्या में बइठे पार्वती ते करा। तब, हे नी, संत दरस जिमि पादा कटारही। संत दरस जिमि पादा कटारही। सरदा तप निसि ससिया बहरही। सरदा तप निसि ससिया बहरही। संत दरस जिमि पादा कटारही। संत दरस जिमि पादा कटारही। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती 88,000 वर्ष शिव जी ल पाय बर तपस्या करत हे। काला खा के? बेल पान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्पण कियो बेल पान ला खा के उपासना धारण करे हे, एकरे सेती ओकर नाम अर्पणा। हाँ, आजकल हमन एक दिन उपास रबो नी, त व्यवस्था करवाथन। काली उपास रहने त आज कहीं केरा लानबे गा, अउ दूध ला चाहा मत बनाओ, हम पीबो कथे। त ते तो उपास हस, केरा से का मतलब हे? कइसे? उपास धास कथे। काबर लागथस रे उपास धास? उपास ह समझ आथे, धास ह का हे कथे। वो तो धासे हे सरी सेव केरा ला। हमन तो जीवन भर रहि जबो उसने केरा ल खा के। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन हे। त उपास काला कथे? लांघन ला कथे। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास हे भई। लांघन ला उपास नइ कहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उप मतलब समीप, अउ हिरदय में भगवान के वास हे, ओकरे नाम उपास हे। अभी जतका सब कथा सुने ला हो, भगवान के समीप में हो, हिरदय में भगवान के वास हे, तब उपवास के पुण्य आप ला प्राप्त होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात उपासना धारण करे हे पार्वती मैया। अब उंकर सप्त ऋषि मन पहुंच गे, कहे लगे, बेटी, अतक सुंदर हस, काबर याचना करत हस हो, काबर तपस्या करत हस? अइसे किहिस नी, तब कहे लगे, बाबा, मैं शिव जी ल पाय बर तपस्या करत हंव। शिव जी ल पाय बर, अरे रहे के ठिकाना न खाय के, वो रांधे तक नहीं, मांग के खाथे। हे नी, अतक सुंदर हस बेटी, हमन तोर बर जोरदार छोकरा खोजबो, वह बैकुंठ श्रीपति। हे नी, विष्णु जी असन छोकरा खोज देबो किहिस नी। हंसे लगे पार्वती, बाबा, मैं तो किरिया खा के बइठे हंव। कइसे? अजी जनम जनम तेरा घर हमारी, रामा सिया रामा। करौं शंभु मैं तो रहवं कुंवारी, रामा सिया रामा। करौं शंभु मैं तो रहवं कुंवारी, रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, कुंदन बन जाए। हो खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया कहे लगे, जनम जनम तेरा घर हमारी, अउ बरहूँ शंभु न तो रहवँ कुंवारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।